ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನೆಲ್ಲ ಅಧ್ಯಾತ್ಮ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಶುಭವಾರ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ಇವತ್ತಿನಿಂದ ನವರಾತ್ರಿ ಪ್ರಾರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ. ಶರನ್ನವರಾತ್ರಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ. ಇವತ್ತು ಮೊದಲನೇ ದಿನ ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂಥದ್ದು ನವರಾತ್ರಿಯನ್ನು. ಇಂದಿನ ವಿಶೇಷ ದಿನದಲ್ಲಿ ನಾವು ದುರ್ಗೆಯ ಒಂದು ಅವತಾರವನ್ನು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅವಳೇ ಶೈಲಪುತ್ರಿಯನ್ನು ದುರ್ಗಾ ಸ್ವರೂಪದಲ್ಲಿ, ಅಂದರೆ ನವದುರ್ಗೆಯರಲ್ಲಿ ಮೊದಲನೆಯ ಪೂಜೆ ಈ ಶೈಲಪುತ್ರಿಗೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ದಿನ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶೈಲಪುತ್ರಿಯ ವಿಶೇಷ ಅನುಗ್ರಹಕ್ಕಾಗಿ ಶ್ಲೋಕ ಪಾರಣವನ್ನು ಮಾಡೋಣ. ಶೈಲಪುತ್ರಿಯ ವಿಶೇಷ ಶ್ಲೋಕವನ್ನು. ಈಕೆ ನಮಗೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ತಂದುಕೊಡುವಂಥವಳು, ತಾಳ್ಮೆ, ಶ್ರದ್ಧೆ, ಶಾಂತಿಯನ್ನು ನೀಡುವಂಥ ತಾಯಿ. ಹಾಗಾಗಿ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ, ಆಕೆ ಅನುಗ್ರಹ ನಿಮಗೆ ಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಿಗುತ್ತೆ. ನೀವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡದೇ ಇದ್ದರೂ ಕೂಡ ಕೇಳಿದಾಗ ನೀವು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದಷ್ಟೇ ಫಲ ಕೂಡ ನೀವು ಪಡ್ಕೊಳ್ತೀರಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಬನ್ನಿ, ನಾನು 108 ಬಾರಿ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ ಸ್ನೇಹಿತರೆ. ವಂದೇ ವಾಚಿತಲಾಭಾಯ ಚಂದ್ರಾರ್ಧಕೃತಶೇಖರಂ ವೃಷಾರೂಢಾಂ ಶೂಲಧರಂ ಶೈಲಪುತ್ರೀಂ ಯಶಸ್ವಿನೀಂ. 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 ವಂದೇ ವಾಚಿತಲಾಭಾಯ ಚಂದ್ರಾರ್ಧಕೃತಶೇಖರಂ
वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम् वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं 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 वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम् वन्दे वाचितलाभाय
चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीं
वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। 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 वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्।
वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्।
वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्। वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्।
वन्दे वाचितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरं वृषारूढां शूलधरं शैलपुत्रीं यशस्विनीम्